नमस्ते, जय जोहार, जय छत्तीसगढ़। बहुत दिन बाद मैं आप सबके बीच में आत हूँ। मोर तबियत ठीक नहीं रहिस हे, इसलिए मैं बहुत दिन से नहीं आत रहे हूँ। निपोर बोलन दे पूरा कचर कचर्रा कचर के अपन आगे मोला पहले बोलन दे, मोर तबियत खराब रहिस हे, एती आए कोकनहू दला। तो बोला, बोला, बोला नहीं दे, दिमाग खराब कर देथस। बिहनिया के लगभग 7 बजने वाला हे और भवानी दी मोला पा हे स्कूल जाही, ते बिचारी मोर रोज पथियार मोला अच्छा एक नंबर लगथे। निपोर करके मोला बोला नहीं देस नहीं, तो नाकिल कुछ अघू नहीं करे, कोचकत हुदरत हूँ। ए, मजा आ गे रे। कैसे मोला बोला नहीं देस मोर व्लॉग में? भैया पहले मन मुँह मुँह देखत हस निपोर कतर के। चल खेलन दे यार अब। चिल्ला बेटा। आऊ, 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 आऊ। पगला घर के आदमी चड्डी तो पहिना दे, मोला तोपत हे, चड्डी पहिना आएगा तब लायक रहा, इसने नंगरा पंगरा मत ला दे कर, मोर व्लॉग में बहुत इज्जत हे। भले तोर इज्जत नहीं हे, लेकिन मोला ना अच्छा से लाया कर। ये दे, चड्डी नहीं पहिना से तोप दे हस। यार पर भी का होही, तो आज तोला माफ कर देथों, एमएलए कल खेलते संगवारी, फिर मिलतों मोला बाद में, ठीक है? अब दोपहर के टाइम हो गए, अब हमन हा अब जाबो, तैयार हो गए हमें, हम मम्मी भी तैयार हो गए, शैली दीदी आए हे मोला देखे बर, काकि हमन अब गाँव जाबो, नानी गाँव। और बहुत दिन हो गए नानी गाँव नहीं गए ना, तो हमन मम्मी में और पापा नानी गाँव जाबो, मम्मी में रुकबो और वापस छोड़ के ही दीदी मोला खिलाए बर आहे। का यार मम्मी ते अपन मेकअप कर ड्रेस, ये तो अपन फुल मेकअप कर चकाचक, उदी चिक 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 लिपस्टिक मन दिखत, देख मम्मी के ते पाउडर उपके हे, अब मोर मेकअप करत हे, थोड़ा बहुत करो, ज़्यादा मत कर, अच्छे नहीं लगे मोला। ये दे वंशु भैया मोर बैग वगैरह लेगत हे, बेचारा एकदम अच्छा आदमी यार, दिन भर में कहाँ से भी आते नहीं है, तो बिल्कुल ना लास्ट तक छोड़े पड़ जाते। और ये दे गाड़ी खुलत नहीं बेचारा सा, दादा खोल दे जी गाड़ी ला, तो गाड़ी में बैग वगैरह डाली, ओकर बाद हमन चलबे करे के बाद। बिकट गर्मी हे यार, मोर नींद पर के नींद खुलते नहीं हे। और लगभग 3:45 के आसपास हो गए हे, अभी 3:45 के निकलबो। दादा एसी चालू करके रख, हाँ, इसमें से ठंडा ठंडा हवा ठीक लगथे, बिकट गर्मी हे। हमर डहन तो एकदम हाथ खराब हे, तुम डहन कैसे तेरे कमेंट बॉक्स में कमेंट करू। एक कना गाड़ी ठंडा हो गए, तहन मैं बैठूँ, ओकर बाद चलबो कहूँ डोले से निकलबो एक कना के बाद मम्मी आता हन फिर। चल मम्मी जल्दी बैठ, एकदम फटाफट से गर्मी लगत हे। अब मम्मी तो एकदम खुश हो गए ना, नानी गाँव जात हन तो ये। मोला जान नहीं भात यार, मोर दादी ला छोड़ के, लेकिन का करबे, जाए लगथे मम्मी की जिद में, तो जथन निकलथन एक कना के बाद हमन। अब हमन पहुंच गए हन होटल। होटल में मोर दादा हे, मही वही डालत हे। उहाँ कहूँ होटल मोर नानी गाँव लेगा, मोर नानी मन बड़ मही खाथे, तो उनसे लेगत हे। अब ये दे है हमर छोटे से होटल, एते देख सकते हो मम्मी अउ मैं हन मही डाली डब्बा में, फिर जाबो। हमर मम्मी हरे रील्स स्टार, तो रील्स बनाही ना, तो रील्स बनाही, ओकर देख कर बाद हम पहुँच भी जाबो। अबे हमन पहुँच गए घुमका, घुमका के बाद डायरेक्ट कोहंगा टोला। अब्बड़ हमर मम्मी खुश हे यार, एकदम अलगे भाई लेवल के हो गए। का निपोर के रोड हे, समझ नहीं आते ना, खटर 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 खटर। वहाँ खुरसुल ले, खुरसुल ले आना, तब इतना जबरदस्त रोड है, जैसे कोहंगा टोला पहुँचने वाले हैं। हाँ, अर्जुंदा से खुरसुल तक वाला रोड कैसे एकदम चला, एकदम जबरदस्त है। और यहाँ रोड है एकदम खटर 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 खटर, मुश्किल से गाड़ी 40 के ऊपर नहीं चढ़ता होती, आहन 80-90 में आहन। अरे ये देख ना, देख गड्ढा से गड्ढा है, देखे थे। ये दे फाइनली हम आ गए हैं हमारे नानी घर। और मैं ह खेलत हूँ, का का हरे मुन्नी वालों, वो काना भरे थे ना, वैसने वाला रे हरे मोर नानी, ये दे, ये मम्मी हरे, और मोर नाना ल दिखात हूँ, ये दे मोर नाना से मिलो तुमन ह, मम्मी, और ये दे नाना, एकदम खुश हे सब, नाना नानी मन में आ होता है, मैं खुश हूँ एकदम। अब ये दे नाना नानी मन मोर व्यवस्था करत हे, जल्दी कूलर लगाबो, मोला बिकट गरम थे तो नाती रा, मैं का है कूलर के नहीं रह सको, तो हमर नाना नानी मन कूलर लगा, जल्दी चलो फिट करो भाई, मोला बिकट गरम थे, हालत खराब हे गर्मी में। मम्मी जल्दी फिट कर का कूलर वाला, ओकर बाद में हमर से सोहूँ एक कना। ए बेटा मिट्ठू, ज्यादा चाय चाय किंग किंग करबे ना, तो सोच ले बताए तो कोकन दूँ। उठा के तो निकाल बेटा बाहर, बहुत ज्यादा काए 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 की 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 करता है। ज्यादा मेरे सामने किया ना, ज्यादा की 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 चिल्लाया, मेरे को डिस्टर्ब किया सोने में, तो बहुत मार पड़ेगा तेरे को। निकल इधर, इधर निकल, बाहर निकल। ए हरे मिट्ठू, और एकर नाम है मोंटू। मिट्ठू मन के तक मोंटू नाम होथे यार, मैं आदमी मन के सुने रहे, लेकिन पहली बार मैं हाँ मिट्ठू नाम मोंटू सुने हूँ। और हमर नाना नानी मन एकदम लगे काम में, ताकि कूलर फिट करत ना। अभी अब मोर दादा मन आ गए हैं बालोद के मार्केट। और ये दाई 50 रुपया नहीं तो पता नहीं घुमटा है कैसे है कि के, ये पता नहीं नीचे कैसे कह दिसे, त हमन नहीं ले हन, दूसरा कर मोई ले हन, मुरई ये दे 20 रुपया चूरी है, बालोद के बाजार है, देख सकते हो ये दे, बालोद के बाजार, का बाजार कहते मोह नहीं जानो, अंदर वाला बाजार हरे, का नाम नहीं मालूम इतनी जगह मोहला, का हे, महूँ पहली बार नानचुन हँव, जानों नहीं, ददा मन गे हे। अब ये दे कुरकुरा ला समोसा मोर मम्मी बर लेगहूँ मैं हा, मोर ददा खाही, ददा तो रोज खाथे यार समोसा, मत खाबे, मोर मम्मी खाही, समोसा लेगत हन। अब हमन आ गेन घर, अब मौसी घर जाबो। अब मम्मी देखो, फेर वही काम, मेकअप चालू हो गया। मौसी घर जाना था, अतक गर्मी में कैसे मेकअप कर, कैसे लागथे समझ नहीं आय। मम्मी ते अतक मेकअप मत करे कर, आधा हमन गरीब हो जा, पाउडर फाउडर पूरी नहीं थे। ये दे, ये दे हमन आ गए हैं हमर ये घर, दादी घर, छोटा दादी घर। और ये दे मिट्ठू इकरो घर है, मिट्ठू से खेलत हूँ यार। तो मिलथों नेक्स्ट ब्लॉग में भी, टाटा बाय बाय।